भाई लोग, एगो भोजपुरी में सबसे बड़ा जोकड़ी और सबसे सुंदर बंदरी अक्षरा सिंह बिया, जेकरा से एगो न्यूज रिपोर्टर पूछला हवन कि भोजपुरी में सबसे अच्छा मेल सिंगर कौन है, तो उ जोकड़ी दिनेश लाल निरहुआ के नाम लेलस और खेसारी लाल के नाम लेलस और जोकड़ी पवन सिंह के नाम ना लेलस। जवन की जोकड़ी के गावे के सिखैले बड़न पवने सिंह और फेमस कैले बड़न पवने सिंह। रे जोकड़ी पूरा दुनिया जानेला कि भोजपुरी के सबसे अच्छा मेल सिंगर कौन है, तो पवन सिंह। अरे जोकड़ी तू हो जानलिस कि सबसे अच्छा सिंगर कौन है, कैसे कि तोरा के उहे सिखैल ही बड़न का वहीं के। ए से ज्यादा ओवर एक्टिंग मत कर, बुझा गई। तोर सपना रहे नु रे कि पवन सिंह से शादी करम, उ ना कैलन। भाई लोग, ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, सब्सक्राइब करी और लाइक करी कि जोकड़ी या बंदरी अक्षरा सिंह मेरी वीडियो पहुंच जाए। हमार बियाह सिर्फ और सिर्फ पवन सिंह से हुई। से चलत